नंढड़ी कीली ऐं कबूतर छा हिक ॿिए जा दोस्त थी सघंदा? हिक कीली नदीअ जे किनारे ते रहंदी हुई। हिक ॾींहुं ओचितो कीली नदीअ में किरी पई ऐं ॿुॾी थिए जो वठी रड़ियूं कयईं। बचायो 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 बचायो, मदद करो महिरबानी करे मूंखे बचायो। भरसाई हिक वण ते हिकु कबूतर वेठो हो। कीलीअ जूं रड़ियूं ॿुधी हुनखे दया अची वई। कबूतर वण मां हिकु पन पटे कीलीअ तरफ़ उछलायो। पन उॾामंदो अची ॿुॾंदड़ कीलीअ जे अॻियां पियो। कीली पन मथां चढ़ी लुॾंदी लमंदी अची किनारे ते पहुती। कबूतर खे चयो, महिरबानी तो मुंहिंजी जान बचाई, न त मां मरी वञा हा। कुझु ॾींहंनि खां पोइ उते हिकु शिकारी आयो ऐं कबूतर खे वण ते वेठल ॾिठाई। तीर कमान ते कशे कबूतर खे निशानो बणायई। कीलीअ इहो सभु ॾिसी वरितो। चयईं, कबूतर खे हिन शिकारीअ जे बारे में ख़बर ई कान्हे। कबूतर खे बचाइण लाइ जल्दी कुझु करणु घुर्जे। इहो सोचे कीलीअ शिकारीअ खे टंग में चक पातो ऐं कीलीअ जे चक पाइण करे शिकारीअ खां रड़ निकिरी वई। हे भगवान! इन करे शिकारी कबूतर खे निशानो न बणाए सघियो। कबूतर शिकारीअ जी रड़ ॿुधी ऐं उन तरफ़ निहारियो। शिकारीअ खे ॾिसी तुरत उन वण तां उॾामी वियो। कबूतर कीलीअ खे चयो, तो मुंहिंजी जान बचाई, वॾी महिरबानी। अॼु तंहिंजे करे मां जीअरो आहियां। अरे मुंहिंजा सुठा दोस्त, तुंहिंजा बि शुक्राना। यादि कोन अथई तो बि हिकु ॾींहुं मुंहिंजी जान बचाई हुई। अॼु तोखे बचाइण जो मुंहिंजो वारो हो। सियाणनि सच चयो आहे त भलाईअ जो बदिलो भलाई थींदो आहे।